मेरे दिल की प्यारी, मेरे सपनों की रानी, मेरे जिगर की टुकड़ी न्यू ना दे, मेरी प्यारी छोटी रानी न्यू ना दे। इस कोप भवन में अंधेरा गुब्बार, दिया ना बाती, ना कोई पहरेदार, इस अंधेरे में आके क्यों पड़ गई न्यू ना दे। क्या हुआ? हैं? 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 न्यू ना दे, न्यू ना दे। अरे क्या होया? कोई भूत तो नहीं आ गए न्यू ना दे? भूत नहीं आ गई? न्यू ना दे, क्यों रोती है? खड़ी होके बात कर। कमाल हो गया। तेरे को मेरी सौगंध, खड़ी हो जा। महाराज। कहिए रानी। अब मैं खड़े होने के लायक नहीं हूँ। खड़ी होने के लायक नहीं है? हाँ। के बात, के हो गया? के बात? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखानी थी। देख। क्या हो रहा है? देख। ए! न्यू ना दे। देख। इतनी क्यों दिखा, मन्ने दिखा दे तो डर जागी। न्यू ना दे। हाँ। इतनी बुरी हालत क्यों हो रखी है तेरी? अरे महाराज। ये कपड़े अस्त व्यस्त क्यों है? अरे। ओहो, लगता है तू जब ऊपर जीने में चढ़े थी, गिर गई होगी। नहीं महाराज। और? गिरी नहीं हूँ। अरे कोई गेर गया। कोई गेर गया? हाँ। न्यू ना दे। हाँ। हमने अपने इकलौते बेटे राजकुमार पूर्णमल को आपके दर्शन करने के लिए भेजा था। क्या यहाँ पूर्णमल आया था? राजकुमार? हाँ। तेरा बेटा पूर्णमल? जी। हाँ महाराज, अरे वही तो आया था। वही आया था? अरे वही तो आया था महाराज। फिर रो रो के क्यों बताती है? मम्मी। मम्मी मम्मी ने बाद में सुमर लिए, पहले न्यू बता के बात हुई है? के बात? हाँ। अपने उस बेटे को बुलाओ, सांड को। उस सांड ने बुलाऊं? हाँ। क्या मतलब? क्या मतलब है? बुलाओ उसे। पूरणमल हाजिर हो। प्रणाम पिताजी। तेरी प्रणाम प्रणुम तो होली। न्यू बता, मैंने तू मौसी के दर्शन करने के लिए भेजा था, मौसी का आशीर्वाद लेने के लिए भेजा था। आशीर्वाद? हाँ। अरे ले गए वो बढ़िया वाला आशीर्वाद। ये बढ़िया घटिया वाला आशीर्वाद कैसा होता है? ये दर्शन करने आया था क्या? दर्शन करने? हाँ। आया था। कर गया दर्शन? कर गया। पूरणमल। जी। मौसी जी का आशीर्वाद लिया? पिताजी, मैं तो आशीर्वाद ही लेण गया था, मौसी बेरा ना के देणा चाहो थी, भाज गया मैं। लेकिन तेरी मौसी की अस्त व्यस्त हालत, मैं समझ नहीं पाया कुछ, बात का संक्षिप्त विवरण किया जाए। अच्छा। हाँ। खोल के बता दूं सारी? बिल्कुल। महाराज। मेरी न्यू ना दे। हे क्यों रो रो रुदन मचावे से? रो रो रुदन। अपने रोने का कारण बताइए। तो सुन मेरी बात। जी। हो तेरा पूरण से बदमाश। महारानी। हाँ। क्या कहती है? हो तेरा पूरण से बदमाश। भाइयों, क्या ये भोला भाला लड़का आपको बदमाश कहीं से दिखाई देता है? ओहो। तू बदमाश कैसे? तू इसने बच्चा समझना को, टाबर मानना होगा। ये तो छोटा बच्चा है। अरे तन्ने नहीं पता, यो जितना छोटा है उतना ही। यो पूरण ना बदमाश। अच्छा, हो तेरा पूरण से बदमाश। खाज हो रही दिखे। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही जो तूने मेरे गेल करी है महाराज, इसने हरकत करी है जो। मेरा पूरणमल सै गंगा जल, पूरणमल सै गंगा जल, ना इसमें गाद कती सै। मेरे रोज महल में, मेरे रोज महल में आवे जावे ना, इसमें छूट कती सै। 12 साल रहा भोरे में, अच्छा। मेरा पूरण पूत जती सै। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? मन्ने साफ बता दे, थारे दोनों में कौन सा मेरा पति सै? राणी न्यूना दे, मैं हूँ तेरा पति, ये तेरा धर्म का बेटा है। मेरी बात सुन ले कान खोल के। हाँ। धर्म का बेटा ना, मेरी बात सुन। नू बता, थारे दोनों में मेरा कौन सा पति है? तू पागल तो नहीं होगी? मेरी बात सुन महाराज। मोड़ बांध के मैं लाया हूँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। ए पागल औरत, तेरली म्यान में मेरी तो तलवार है, दूसरी किन्ने बाड़ दी? अरे महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के म्यानी फाड़ दी। अरे पूरणमल, यो क्या करा? हाँ, इसके नू मार साले के। महाराज, झूठ बोलण की हद होया कर, न्यू बता, मेरे पर इसकी म्यान पाट जागी, ओहो। तू? गई बिगड़ मती सै, ए रे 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 रे, गई बिगड़ मती सै। क्यों राह में कांटे बोवे सै? बिगड़ मती सै, राह में कांटे बोवे सै। मेरा पूरण सै बदमाश। मेरा बेवड़ा ना बदमाश। तेरा पूरण सै बदमाश हमने सतावे सै। हो, नूना दे, रो रो रुदन मचावे सै। नूना दे, रो रो रुदन मचावे सै। मेरी उंगली तोड़ दी। कोई बात ना, कोई बात ना, रुक जा। अरे! और पता है, उंगली पकड़ के मेरा हाथ कैसा कर रहा था? हाँ। नू कर रहा था, नू। इधर आ। इधर, इधर आ, साले। बता, के करा तन्ने मौसी गेल, बता। अगर कोई बाबू देख ले, यो मैं बना दूंगा इसने मौसी मासी भी। इसका मतलब तू बिगड़ गया, तू तो मेरे आगे ही उल्टा सीधा बोलता है। देख, देख, तेरी बहू ने के के बोल। पूरण, कोई गलती होगी तेरे से? कोई गलती नहीं हुई, मन्ने तो इबी न्यू भी नहीं पता किस बात पे ऊँ आँ कर रही है। गलती? अरे इसकी गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। फिर न्यू बता। के? इसने के करया? इसने के करा? हाँ। अरे नू पूछ, इसने के नहीं करा? अच्छा, तो क्या नहीं करा, ये बता। सब कुछ कर दिया। सब। बचा ही के? यू तेरे पास आया। हाँ। प्रणाम करी। प्रणाम? मैंने कही, तू मेरा बेटा है, आजा, तुझे आशीर्वाद दे दूं, तू मेरा बेटा है। बिल्कुल। ये बोला, नहीं मौसी, तू मेरी मौसी नहीं, तू मेरी डार्लिंग है, डार्लिंग। और मुझसे I love you, पता नहीं के के कह रहा था, इंग्लिश में कुछ कह रहा था। पूर्णमल, ये मैं क्या सुन रहा हूँ बेटा? पिताजी, मन्ने कुछ नहीं करा, झूठ बकावे। और सुन, जब मैंने मना करी ना, मैंने कही, देख, तेरी माँ हूँ, तेरी माँ। हाँ, हाँ। तूने कहा, माँ ने फूक दे, आ जाओ खेल में। नो, नो, हरकत कर रहा था। पूरणमल, हाँ, तेरे और बताऊं? हाँ। और बहुत सारी हरकत करी इसने। हाँ, और तन्ने नू कहता, मेरा बाप तो बुड्ढा है, बुड्ढा। ए पूरणमल, तू मुझे बुड्ढा बोलता है? हाँ, ना तू जी। कहता वो तो बेकार हो लिया, बेकार। हाँ। ना बाबू, तू तो इब भी डंडे कूद जाएगा, तू क्या होगा बुड्ढा? न्यूना दे, भगवान की कसम खा के तू सच कह रही है? हाँ, भगवान की कसम, तेरी भी कसम। ओ बाबू, तू तो मरा ही मरेगा। क्यों? गया काम ते क्यों ना पूछे? ना, तू खा के बता के तू सच। मैं सच्चा हूँ बाबू, मैंने कुछ नहीं करया। मैं भी सच्ची हूँ। जो सच्ची है। न्यू ना दे। जी। पूरणमल। जी। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो बता। जिस टाइम मैं मौसी के पास आशीर्वाद लेने गया, मेरी मौसी ने सारे सबूत, गवाह, पहरेदार दुकान पे भेज रखे थे। न्यू ना दे, तू कैसे मेरे बेटे के ऊपर चरित्रहीनता का आरोप लगा सकती है? क्या तू साबित कर देगी? बिल्कुल। कर साबित। कर दूं साबित? कर। महाराज, मेरी गैल मेरी बांदी थी जो 24 घंटे मेरी गैल रहे। तो बांदी को हाजिर कर। उससे पूछ। बांदी, हाजिर हो। ये कौन है? बांदी। तेरी बेबे के, बांदी पटोला ले रही है। तू भी नजर गेरा मेरी बांदी पे। ना, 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 मेरी तो आंटी वर्गी है। बाप बेटा दोनों एक वर्गी हो। एक बात सुन ले, जब मुझे पता ही नहीं मेरे महल में ऐसी ऐसी बांदी है, इनको तू दिन दिन में रखती होगी। चल खैर, टॉपिक पे आता हूँ। आपने क्या देखा? मैंने देखा कि ये मेरी रानी को छेड़ रहा था। तेरी छारी को छेड़ रहा था, पर मुंह करके बता। ये मेरी रानी को छेड़ रहा था। तो तू क्या कर रही थी? मैं बेड के नीचे अपनी महारानी का बुंदा ढूंढ रही थी। बुंदा क्या होता है? कान का बुंदा। ओ, बुंदा वाला बुंदी लुट गई, तू बुंदा ढूंढ रही है। तो भीतर ते बेड के तले ते लिकड़ के छुटाए क्यों नहीं है? पूरणमल। जी। अपनी सफाई में कुछ कहिए। महाराज, न्यू बताओ, यो बेड के नीचे थी जिस टाइम मैं अस्त व्यस्त हालत में था। हाँ। तो यो बेड के नीचे, इसने तो महाराज दम दम सुनी होगी, और क्या देखा इसने? अरे तू तो बहुत बिगड़ गया। बताओ। देख, देख तेरे सामने किसी बात कर रहा है, तू देख। छाती में क्यों चढ़े है फिर? देख, तेरा खून है यो, तेरा खून। हाँ, तो सै और के? कपूत बेटा यो। नहीं। कपूत। मैं तेरी बांदी की बात को सच मान लूंगा तो ये लोग न्यू कहेंगे, अरे राजा लुगाई की बात में आ गया। अच्छा। कोई मर्द गवाह, कोई मर्द गवाह हो तो बताओ भाई, ये बालक बेखोट है या खोट कर रखा है इसने? महाराज। कोई मर्द हो? है मर्द, महाराज। मेरा बाबा भी नाट रहा है। मर्द है महाराज। कौन है? और इस भरी सभा में बैठा है और वो शख्स बोल सकता है कि इसमें खोट है। पेश किया जाए। विक्रम, कालिया जल्लाद। कालिया जल्लाद हाजिर हो। कहिए जल्लाद, आपने क्या देखा? महाराज। हाँ। आपके बेटे पूरणमल ने आपकी महारानी के साथ में। रुक जा, रुक जा, इतनी जोर के क्यों बोल रहा है? पजामा खराब हो जाएगा। पजामे की चिंता मत करो आप। अच्छा, सत्य वचन कहिए। आपके बेटे पूरणमल ने आपकी महारानी के साथ में बहुत गंदी गंदी हरकत की है। पूरणमल! ए, पूरणमल! तू रहण दे कर, मैं ही कर लूंगा, तू तो सारे काम तू ही कर ले कर। मैं आपकी हेल्प करती हूँ महाराज। ना, मेरी हेल्प ना करे कर इसे। पड़ जाता मेरा बेटा तले। अरे तने और मैं पड़ जाती तो? कहिए, आपने क्या कहोगे? महाराज, इसकी करतूत जो आपको मैं बता रहा हूँ महाराज, उस टाइम मानो आसमान में बिजली कड़क रही हो महाराज, बादल गरज रहे हो, बहुत खतरनाक मंजर था, बहुत खतरनाक। कब? जिस टाइम ये महारानी के साथ में गंदी हरकत कर रहा था। मतलब ये गंदी हरकत कर रहा था तो महल के अंदर से बादल गरजने की आवाज आ रही है। बिल्कुल। बिजली कड़कने की आवाज आ रही है। बिल्कुल। अरे, के खाया करे बेटा तू? यार, हम पे आज तक बिजली नहीं कड़की। क्या कहेगा अपनी सफाई में? नीच, शर्म नहीं आई तुझे? ओ, अच्छा, न्यू बता भाई, तने सच में देखा हूँ? पूरण के चाकू देख, कटारी देख, और देख तलवार की धार, और तेरी काली करतूतों का काला चिट्ठा इस भरी सभा में खोलेगा ये चौकीदार। शाबाश मेरे बेटे, शाबाश। हैं? शाबाश। यो बेटा? हाँ। मन्ने फूफा कह दे। जा भाई जा। नहीं, इसने न्यू तो पूछ लेने दो, कड़े था उस टाइम पर जिस टाइम में महारानी ने छेड़ा था? पूछिए। कहाँ था तू? महाराज, उस टाइम में मैं महल के मेन दरवाजे पर खड़ा हुआ था। महाराज, मेन दरवाजा और कमरे की दूरी तो लगभग 500 मीटर के अंतराल में है। आधा किलोमीटर दूर है दरवाजा। हाँ, फिर कैसे देखा इसने? हाँ भाई, पॉइंट की बात। महाराज, मैंने महल के मेन दरवाजे से और महारानी के शयन कक्ष में एक गुप्ती मोरी बनवा रखी है, गुप्ती मोरी। मोरी में क्या मेरा शयन कक्ष दिखाई देता है? सब कुछ। सब कुछ। एक मिनट यार, पॉइंट टू पॉइंट नोट किया जाए। सब कुछ? बिल्कुल। इसका मतलब तू तो मुझे भी देखता होगा। बिल्कुल, इसीलिए तो बनवा रखी। तेरी ड्यूटी खत्म, तू रिटायरमेंट ही ले ले, जा, जा। और वा मोरी मूंद दी भीतर। तमाम गवाह और सबूत के ध्यान में रखते हुए पूरणमल दोषी पाया गया। महारानी, आपका मुकदमा दर्ज कर लिया गया और अब पूरणमल को सजा मिलेगी। आप अपने स्थान पर चले जाइए। सजा देगा पक्का? बिल्कुल। अगर तू सजा नहीं देगा ना, मैं मर जाऊंगी सच्ची। चिंता क्यों कर रही है? मैं तेरा धणी बन के नहीं, हाँ। इस स्यालकोट का, भारतवर्ष का राजा होने के नाते मैं ये नहीं देखूंगा ये मेरा इकलौता बेटा है। राजा का बेटा हो या किसी मजदूर का बेटा हो, न्याय नीति ये कहती है सबके लिए सजा का संविधान में प्रावधान एक है। इसलिए आप जाइए, अब दोषी को सजा मिलेगी। देगा सजा? बिल्कुल दूंगा। दे दे सजा। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। निर्लज्ज, कुकर्मी, अधर्मी, जो बच्चा माँ और मौसी में फर्क ना समझता हो, उसको तो जीने का अधिकार नहीं है। तेरे को शर्म आनी चाहिए, डूब के मर जाना चाहिए पूरणमल। तूने अपनी मौसी के साथ में दुराचार करते वक्त तूने जरा भी ध्यान नहीं दिया कि तू किसका बेटा है। पिताजी, मन्नै कुछ नहीं करया। और के मन्नै करया है? तन्नै करया होगा, मन्नै नहीं करया। मौसी गेल्या इश्क करे, इब पूत कहूँ के जार तने। माता ते बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मन्नै। माता से बढ़ के मौसी का करया घणा सत्कार मन्नै। अरे बन के पति सती की गेल्या करया गलत व्यवहार तने। मैं ब्रह्मचारी, मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मन्नै। मैं ब्रह्मचारी जीवन जीऊं पिता, चाहिए ना घर बार मन्नै। सजा मौत की। गिरफ्तार करो। सजा मौत की सूले बाण सुणावे से। सजा मौत की सूले बाण सुणावे से। ए प्रिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक प्रिया के चक्कर में क्यों नाश करावे से? ओ नूना दे, रो रो रुदन मचावे से। नूना दे, रो रो रुदन मचावे से। जल्लाद, हमारा हुक्म है, आप जरा सा भी इसके ऊपर रहम नहीं करोगे। जाइए, पूरणमल को सजाए मौत का हुक्म दिया जाता है, लेकर जाइए। हो। मेरे बड़े अजीज, गांव पोलादपुर बहरोड के पास में आदरणीय राजू चौधरी जी, राजू रिपो एजेंसी पोलादपुर शाजापुर, और साथ के साथ राजस्थान रोडवेज में बड़े अच्छे अधिकारी है भाई मनोज जारोड़ा जी बहरोड से, दोनों 1100-1100 रुपए से मेरे कलाकारों का सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली मनोज जारोड़ा और राजू चौधरी जी के लिए। जल्लाद, तू लेके क्यों नहीं जा रहे इसे? महाराज। हाँ। पूर्ण अभी जो नगरी के लोग हैं, उनकी नजरों में बेखोट है। इनकी नजरों में ये बेखोट है? हाँ जी। नहीं, ये सब इसको दोषी मानते होंगे, क्योंकि इसके गवाह, सबूत सब खिलाफ है। और मुझे डर है महाराज कि जब मैं इसको मारने के लिए ले जाऊंगा, तो ये नगरी के लोग मुझसे इस पूरणमल को छीन ना लें। कोई नहीं छीनेगा, सबको दिखाई दे रहा है कि ये दोषी है। नहीं, पूछ के देखो महाराज। ये दोषी है, नहीं है? नहीं है। ऊपर आ जा। तू गाम में के लिकड़ के जागा, अर ये तेरे ते पूरणमल खोस लेंगे, तन्ने भी पिटेंगे। तले उतार इसने। जा मेरी तलवार लेके आ। आज मैं वो काम करूंगा जो ये काम इतिहास में किसी बाप ने नहीं करा होगा। अपने हाथ ते, तलवार भी छोटी सी लाया, कोई बात नहीं, अपने हाथ ते अपने बेटे का कत्ल करूंगा और पूरी दुनिया देखेगी। मैं देखता हूं कि कौन राजा सलेभान को रोकता है। नीचे आओ। एक, दो, और ये ले, ए, तीन। रुकिए महाराज। प्रेमी सज्जनों, राजा सलेभान का मंत्री था जिसका नाम था रूपे शाह दीवान। रूपे शाह दीवान। जी महाराज। मेरी तलवार को क्यों पकड़ लिया? महाराज। क्या आपको पता है, राजा की तलवार पकड़ने का जुर्म देशद्रोह का जुर्म लगता है? बिल्कुल जानता हूं महाराज। तुम्हारे ऊपर राजद्रोह का मुकदमा हो सकता है। महाराज, आप अपनी रानी के झूठे प्यार में अंधे हो चुके हैं और अपने बेटे को मरवा रहे हो। मेरी रानी गलत नहीं है। बिल्कुल गलत है आपकी रानी। ए, मेरी रानी के, जल्लाद, पहले इसने पकड़। मेरी रानी के बारे में तू गलत बोलता है, अपनी औकात में क्यों नहीं रहता? छोड़ दे जल्लाद, मैं तेरी जान बख्शीश कर सकता हूं अगर तू, तेरे ऊपर 3 लाख रुपए का जुर्माना करता है राजा सलेभान। 3 लाख का? 3 लाख का जुर्माना तेरे ऊपर। के पूरणमल के बारे में 10-20 लाख तक भर दूंगा, के पूरणमल के बारे में 10-20 लाख तक भर दूंगा और दूध और पानी अलग छांट के सही फैसला कर दूंगा। 10-20 लाख दे देगा? हाँ। घणा ही कमा लिया। महाराज, आपकी रानी ने सारे गवाह, सारे सबूत खरीदे भी जा सकते हैं, गवाह सबूत। जल्लाद, 10 साल का कारावास नोट कर ले। रुक जा, तू भी गैल तैयार हो जा है। मैं तेरी सजा भी माफ कर दूंगा, 3 लाख का जुर्माना भी माफ कर दूंगा। एक काम करना होगा। क्या? इसको बचाना चाहता है? बिल्कुल। लेकिन सुन, रूपे शाह तलवार उठा, उठा। जी। नीचे आ। रूपे शाह तलवार उठा, पूरण की गर्दन तार लिए। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार ये। निर्दोषी से लाल तेरा, तू कर मेरा एतबार ये। दादा नंदलाल कहे, नंदलाल कहे तू मेरा नौकर, मेरी आज्ञा सिर पे धार लिए। कैलाश चंद पूरण से पहले रूपे शाह ने मार दिए। कैलाश चंद पूरण से पहले रूपे शाह ने मार दिए। अमित चौधरी, ए रे रे रे, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी।